चले जाते हैं। मैं हाहाकारी ना। गणेश रे मोर भाई। गणेश। कार्तिकेय गणेश। जय हो गणेश भगवान। जय हो। का भैया? वो? गणेश भगवान तो मुसवा नइ दिखत हे। अरे, कहाँ मुसवा के पाछू में लगे हस रे? ये मुसवा दिखिस ना? हाँ। वहाँ पटकना। घर ले निकले तोर ददा मरे, अउ बाहिर मा तोर भाई, बीच जंगल में तोर बाई ला लेगे, अउ करनी करिस तोर दाई। एला बोलथों, फेर मोर फड़ाक ले मारथे हो। तौल में बताथों, अरे घर ले निकले तोर ददा मरे, पूरा सारांश ला बताथों कि भगवान रामचंद्र जी हा 14 बरस के बनवास होइस, तब राजा दशरथ अपन प्राण ला त्याग देथे भाई। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं आज ऐसे कलाकार से गोठ बात करे बर आए हूँ, जो रानीतरई से लगभग 2-3 किलोमीटर के दूरी पर ये गांव हे असोगा, जिहां रथे हमर मामा, जे नाचा में जोकर के रोल करथे। एकर से आज हमन गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस अउ रुझान कहाँ से चालू होइस, एला सारा चीज एकर से गोठ बात करथन, पूछबो। और देर न करते हुए मामा से गोठ बात करथन और जानकारी लेथन। तो सबसे पहली मामा, आप मन ल तो जय जोहार। आप मन ल भी जय जोहार। और मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी है। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है। छोटे कलाकार ला उभारे के प्रयास करत हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो सबसे पहले मामा जी, आप मन के तो परिचय जानना चाहबो कि आप मन के का नाम है और माता पिता के का नाम है, एला भी हमर संगवारी मन ला बताते हो। जी, मोर नाम रुपेश कुमार साहू है। मोर पिताजी के नाम है श्री महादेव साहू, माता के नाम है कमलाबाई साहू। अच्छा मामा जी, वर्तमान में आप मन अभी का करथो, एला भी हमर संगवारी मन ला बताते हो। मैं ह वर्तमान में अभी मिस्त्री काम करथों, ठेकेदारी भी काम कर लेथों, ऐसे छोटे मोटे काम रहिथे ते। ये मोर काम हरे मिस्त्री काम। अउ पढ़ाई के बात करन मामा जी, तो आप मन के पढ़ाई कहाँ तक है, एला भी बताते हो। पढ़ाई ह तो मोर ऐसे ज़्यादा नहीं है, फिर भी मैं ह अलवा जलवा कम से कम 9वीं कक्षा भर पढ़े हूँ अभी। हाँ। अउ बताते हो कि आप मन ह कला के क्षेत्र में कैसे आओ अउ रुझान कहाँ से चालू होइस हे, एला भी हमर संगवारी मन ला बताते हो। मैं ह कक्षा तीसरी से पढ़त रहेंव ना, ते हमर गांव में रिहर्सल चलत रहिस रामधुनी के। अउ मैं ह उती बर घूमत घूमत चल देंव, ते का बाजत हे कि अंदर में घुस के देखे हों, ते उहाँ रिहर्सल चलत रहिस हे। तब सबो कोई नाचत रहिस हे, तब मोला हंसी आगे, तब महूँ एक कनिक हंसी आइस हे, देखे हों, ते अइसन तो महूँ ह नाच सकत हों। ए, का रिहर्सल चलिस, का चीज के? रामधुनी के रिहर्सल चलत रहिस हे। तब मैं देखे हों, अब्बड़ झन नाचत रहिस हे, मैं गोल से नहीं नाचत रहिस। पहली का है, हमर गोल से नचई चलत रहिस हे, ओमे रामधुनी में। तो मैं कहते हूँ, अइसन तो महूँ नाच डरहूँ कहि के, एक कनिक नाचे के करहूँ, तो सबो कोई एकदम ताली पीटिस हे, तो हमर दिल खुश हो गए, मतलब, ये कुछ कर सकथे कहि के। तो उकरे मन सन में कम से कम 5-6 दिन ले महूँ रिहर्सल करे हूँ। अउ ओमन कहिथे, "चल ना यार, हमर मन संग," कहि के, तो उकरे मन संग जाके चालू कर दे मैं ह, अपन गाँव वाले पार्टी से, असोगा से। हाँ। त के साल ले गेव मामा ये ओकर में, जैसे अपन ह गाँव में पार्टी में गेव तो? गाँव के पार्टी में मैं ह कक्षा तीसरी से कम से कम 8वीं कक्षा तक से मैं ह गेव हूँ। ऐसे कम से कम मोला 7-8 साल हमर गाँव के पार्टी में चला हूँ। ओकर, गाँव के अलावा अउ कहीं कुछ संस्था में गे हो? गाँव के संस्था, मतलब, मैं ह हमर गाँव के छोड़े के बाद में ना सुपेला मंडली में गे हूँ, जय माँ दुर्गा रामधुनी मंडली ग्राम सुपेला में गे हूँ। उहाँ के पार्टी में जुड़े, मोला बहुत अच्छा लगिस। अउ उहाँ के पार्टी में कम से कम मैं ह ना सन 2000 में जुड़े ना, ते अभी तक से 2024 तक से चलतेच हे मोर कार्यक्रम ह। अउ हाले के वर्तमान में ये अब राम नाच में भी आ गया, नाच में आ गया, फिर भी कभी भी लगथे तो ओमन ह मोला बुला के ले जाथे। खाली रहथों, बिल्कुल ओमन ला साथ देथों, ऐसे नहीं वाला बात नहीं करों मैं। खाली रहूँ मतलब चल देथों। अउ मामा जी, नाचा के बात करन तो नाचा में के साल हो गया आप मन ला जावत, एला बताते हो? नाचा में ये दे हमर झन भूलो माँ बाप मोखा पचपेड़ी में मात्र मोला दुए साल भर होत हे, 2 साल ले ऊपर हानि होत हे। अउ नाचा में ऐसे जोक्कड़ के भूमिका निभात हो आप मन हा। हाँ। तो कैसे टाइप के ये जोक्कड़ के हे मिलिस आप मन ला रोल करे बर, एला हमर संगवारी मन ला बताते हो? जोक्कड़ के रोल में बात हे, मैं हा एके दू साल भर अउ मैं हा तुलसी पूजा में गे हों, जेमे हमर तबला मास्टर रिहिस उमेश विश्वकर्मा जी, वो मोला देखिस। हमर जब गांव के लइका ह अतका थोक बहुत बोले बर सीख गे हे, ABCD कम से कम कहे के मतलब आ ऊ कहे बर, ते अब वो पार्टी ह वहू अच्छा चलत रहिस हे। तुलसी के पूजा बात ये हे, वो ह बहुत लंबा लगिस हमन ला आ जाए बर। त तीर में जब पार्टी मिलत हे त लंबा वो कहाँ जाहूँ कि ना, महू बिचारे। वो मंडली कहाँ कर तुलसी पूजा? कचांदुर के। अच्छा। हाँ, कचांदुर के पार्टी हरे वो। त वहाँ से हमन सोचेन कि लंबा पड़थे, आ जाए बर दिक्कत पड़थे। अउ ये बोलत हे, "चल ना यार, एकर तीर में मोखा पचपेड़ी के नाम से जाबन," कहिथे। त मैं कथों, "चल, जाके देख लेथन," ऐसे कहि के। अउ अपन कुछ मोरो बारे में चर्चा करे रहिस होही मंडली में। त ये मन बोलथे, "अरे, अलवा जलवा होही तभो सिखो लेबो," ऐसे कहिस ना। ते गे हों, ते मोर बहुत, बहुत बतात हों, कहे नहीं जा सके कि ओमन मोर इतना जम से सिखोइस, इतना बढ़िया सिखोइस। एक एक ठीक लफ्ज ल बतइस, महू बढ़िया उच्चारण हो गया। अउ बहुत तरक्की करत हन बढ़िया। अउ हमर पार्टी ह ना अभी 2 साल में कम से कम, मोला मतलब 2 साल हो गया, पार्टी जुड़े मात्र 3 साल हे, 3 साल में कम से कम 500 दे डरे न मन, मतलब मंच, हाँ, प्रस्तुति हमन ला 500 हो गए ये साल के पूरा टारगेट 3 साल में। अच्छा मामा जी, अभी तक कहाँ-कहाँ, कतना दूर-दूर तक गए हो, जैसे आप मन ह नाचा में गए हो तो? नाचा में गए हन ते हमन गए हन यहाँ महाराष्ट्र तक गए हन, उड़ीसा गए हन, एती भोपाल तक भी चल गए हन, राजनांदगांव भी, बहुत ही दूरिया दूरिया चल गए, मतलब एक दिन में हमन ह 300 किलोमीटर तक भी गे हन। अउ गांव के नाम मन ला भुला जाथों, अब कतक ला ख्याल रखे रहिबे, ऐसे हे। तो मामा जी, जैसे आप मन ह शादी करे हो, तो मामी ल मांगे ल गे रहो, जैसे, त कैसे ढंग के मांगे हो, ओला का कहि के मांगे हो कि मैं कलाकार हूँ, नाचा म जात हूँ या तो रामधुनी म जात हूँ, ऐसे करके मांगे रहो, या तो कुछ ओला पता रहिस कि नहीं रहिस ओ समय? जी, मैं शादी करे हूँ, त मैं ह कलाकारी में जात हूँ कि नहीं बोले रहूँ। काबर मैं ह मिस्त्री काम करत रहूँ बखत, हालांकि मैं रामधुनी में जात रहूँ, फिर भी ओला मालूम नहीं रहिस हे। अउ बतात हों ना, मैं ह मोला आइस तब ओला मालूम चलिस कि रामधुनी में भी जाथे कहि के, ओमे मोला कोई दिक्कत वाला बात नहीं बोलिस वह, कि ये भगवान भजन में भी जुड़ते हैं, ऐसे टाइप से वह हाँसिस हे। अउ बस। मामा जी, आप मन रामधुनी में ऐसे का रोल करत रहे हो? मैं ह रामधुनी में लड़की बन के नाचत रहे हों बखत। तो मामी देखे रहिस नहीं कभी? अउ देखिस हे, तना घर में आके अब्बड़ शर्म तक लागिस, क्या बात है। हाँ। तब वो कुछ नहीं बोलिस हे, चल, ये कलाकारी क्षेत्र हे, काबर वहू समझथे कलाकारी क्षेत्र ला। हाँ। जैसे कि मामा जी, आप मन शुरू शुरू जब आप मन मंच में चघे हो, जैसे परी बरे, मतलब जो भी डांसर अगर अभी बने हो, तो आप मन ला वो लाज लागिस कि नहीं लगिस, एला हमर संगवारी मन ला बताते हो। मोला लाज वाज नहीं लगिस हे, काबर मैं हा बताओ ना, मैं हा कक्षा तीसरी से लेकर आठवीं तक मोर गाँव में मैं नाच डरे रहूँ बचपना से, तो वो हिसाब से मोला ओतक खास लज्जा वाला बात आबे नहीं करिस हे। हाँ। मामा जी, जैसे आप मन ह नाचा म जाथो, तो बीच-बीच में एक ठोक शायरी बोलथो, शायरी बोलथो, ओमे ऐसे अटपटा टाइप के रथो, शायरी रथे, ओकर अर्थ भी बताथो आप मन ह, ओला हमर संगवारी मन ल सुनाथो। अच्छा, ओला जो जैसे कि हमर बड़े जोक्कड़ रहिथे, वो बोलथे, अपन से वो जैसन बनथे, वो बोलथे, पारी मोर लगा देथे वो ह। तो महूँ ल जोहाथे, कम से कम भगवान के भजन गा बोलथे, त एला बोलथों मैं हा, अरे घर ले निकले तोर ददा मरे, अउ बाहिर मा तोर भाई, बीच जंगल में तोर बाई ला लेगे, अउ करनी करिस तोर दाई। एला बोलथों, फेर मोर फड़ाक ले मारथे वो ह। ये का शब्द बोले ल केहों, ते का शब्द ल बोलथस? अइसे कि ओकर अर्थ ल मिही सब बताथों तहन। ते ह ये बात ल ते नी समझ सकस भैया कहिके बोलथों, त वो कथे बिल्कुल नी समझ सकूँ भाई कहिके बोलथे। त ओला मैं बताथों, अरे घर ले निकले तोर ददा मरे, पूरा सारांश ल बताथों कि भगवान रामचंद्र जी हा 14 बरस के बनवास होइस, तब राजा दशरथ अपन प्राण ला त्याग देथे भाई। ऐसे टाइप से बताहूँ, तो वो कथे, "वाह भाई, बहुत मोर दिल ला खुश कर देस, सही बात हे।" कि फेर बोलथे, अउ दूसरे में बोलथे ना, "घर ले निकले तोर भाई मरे", तो ओहू ल बोलथे कि महाराज लक्ष्मण ला शक्ति बाण पड़े रहिथे, ते मूर्छित खा के गिरे रहिथे, ओला बोलथों। ओकर बाद बोलथों कि आधा बीच में तोर बाई ला लेगे कि बोलथे, तो ओमे ये जगह खरे कि माता सीता ह जब बीच जंगल में रहिथे ना, तो ओती ल आथे राजा रावण, ओकर हाथ ल धर के हर के लेग जथे। ये सब चीज हरे। ये बात तो वहां तक से ठीक हो गयो कि बोलथे वो ह, जोन मोर बड़े संगवारी रहिथे ते ह। त कस जी, मोर छोटे दाई, मोर महतारी का करिस, का बिगाड़िस कहिके मोला बोलथे। त मैं बोलथों, ते अतका पान ला नी समझ सकस, नान नान लइका मन समझ गे, अउ ते नी समझ सकूं कथस। माता कैकेयी ह ये रचना ला नी रचतिस, ते रामायण पोथी ह आगू डहर कहाँ बाढ़तिस? ऐसे कि, त वो कथे, वाजिब में भाई, ते बहुत सुंदर ज्ञान के बात ला बताएस, हम तो अलवत जलवत समझत रहे हन। ऐसे कि बोलथे, यही हरे हमर मन के थोक डायलॉग। अब बताहूँ ते पूरा तो ये हो जही, समय ह खतम हो जही। हाँ। वाह मामा, क्या बात है, आप मन के जो शायरी बोले, ओकर अर्थ भी बताहो। मामा जी, ये बता तो, जैसे आप मन नाच में जाथो, तो ऐसे का के बारे में, मतलब, नकल देखलाथो ओला? वो संगवारी मन ला बताते हो, जैसे, अउ संस्था के नाम का नाम से चलथे, एला भी बताते हो। हमन ह जाथन तिहाँ नारी परीक्षा ल देखलाथन, सबसे पहला कॉमिक में, दूसरइया में झन भूलो माँ बाप, ये वाला ल देखलाथन। अउ संस्था का नाम से चलथे, नाचा पार्टी जो भी चलथे ते? हमर संस्था ह झन भूलो माँ बाप ही के नाम से चलाथन हमन ह। अच्छा। हाँ। ऐसे नारी परीक्षा में ऐसे का के बारे में देखलाथो, एला हमर संगवारी ला 2 मिनट बताते होला। हमन ह नारी परीक्षा में देखलाथन कि वो लड़का ह ना, लड़की ह पढ़े लिखे नहीं रहय, अउ वो लड़का ला पढ़ने लिखने वाला चाहिए रहिस हे, अउ वो ला बचपना से ओकर बर बिहाव कर दे रहिथे ना, त वो लड़की ह पढ़े नहीं रहय, अउ लड़का ह पढ़ लिख के पुलिस के नौकरी मिल जाय रहिथे ओला, त ओकर से वो ह परीक्षा लेथे कि अनपढ़ गंवार आदमी, ते मोर साथ में जाहूँ कि केथस, मैं तो नहीं लेगों। त वो कथे, मैं तोर बिगर नहीं रह सकूँ स्वामी, कहिके वो बोलथे। त वो घर में रहना चाहत ह, त मोर पहली दो वचन ल ते निभाबे, तब घर में रहा, ऐसे टाइप से बोलथे वो ह। त पहला वचन में वो बोलथे, ये मोर कच्ची के मकान हे, तेला पक्की बना के रख, और मोर आते तक तेरे गोद में बच्चा खेलते हुए नजर आना चाहिए, ऐसे टाइप से बोलथे। ओकर से शीर्षक हमर अउ ज्यादा बाढ़थे। हाँ, सास ससुर के ले छुट्टी मांग के ना, वो ह घूमत घूमत वो सब्जी के धंधा कर लेथे। अउ मोला एती बर साहब ह बोलथे, का मैं ह हवलदार के रोलिंग करथों, तो वो कथे, हमारे लिए खाना बनाने वाली हो या खाना बनाने वाला हो, ढूंढ कर लानो बोलथे। तो मैं ह जाथों, तो वो सब्जी बेचत रहिथे ना, तो मैं ओला पूछथों कि ते ह अतकी अकन बेचत हस, सरहा कोचरा में, एमे तो कतका मुनाफा मिल जही वो कि पूछथों त वो कथे, "काय करबे गा, कोनो महीना में 5000, कोनो महीना में 10,000, कोनो महीना में 15,000," कथे। त मैं ओला बोलथों, "हमर साहब बर ते खाना बनाए बर जाबे का?" कहिके। वो कथे, "चल दूहूँ," कथे। "चल देबे तब फिर मैं ले चल," कहिके ओला मैं नौकरी म ओला लगा डरथों। त उहाँ जाके अब परिचय पूछथे ओकरो करा। तब परिचय पूछथे, तब वो ह लड़की ह हाले के जान डरथे, काबर ओकर आवाज ला परखे रहिथे। अउ वो ह त अपन घूंघट में रहिथे, जइसे का रहिथे लेवाए बर ना, त घूंघट में रहिथे, अउ लड़का ह ओकर चेहरा ल भी नहीं देखे रहय। अच्छा। लड़का ओकर चेहरा ल नहीं देखे रहय, अउ लड़की ह जान डरथे कि ये ह तो मतलब मोरे पति हरे, अउ मोला वचन भी मांगे रहिस हे, अउ मोर असली नाम ल बताहूँ ना, त फेर इनकार कर दिही। त उही कर ले वो अपन मन में सोच विचार करके अपन नाम ल पलटी करके सीधा राधा बता देथे, अउ उहाँ से ओह ड्यूटी चालू कर देथे ओह। अउ ओकर से का, ओकर तनखा मिलथे ना, तनखा मिलथे त ओ पैसा ला अपन घर में भेजवाथे, एक अपन कका के माध्यम से वो भेजवाथे, उहाँ से ओह अपन घर ला पक्की मकान कर लेथे। अब साथ में हेबे, प्यार मोहब्बत तो ऐसे हो जा रहिथे, त ओकर गोद में बच्चा खिल जथे, अउ बच्चा खिल जथे ना, त जानकारी होथे, त ओला, अब मैं हवलदार बने रहिथों, अब जानकारी हो जथे, त ओला चाकू मारे ल धर लेथे, मार के भेज देबे बोलथे, तब मैं ओला बचाए के ना हॉस्पिटल में ओला भर्ती कर देथों। उहाँ से भर्ती कर देथों ओला। भर्ती करे के बाद में ना डायरेक्ट वो अपन घर चल देथे, तो उहाँ से वो सीधा बच्चा आ जथे। अच्छा। हाँ। मतलब सारांश यही हरे। हाँ, सारांश यही हरे। उनके कार्यक्रम संस्था ह झन भूलो माँ बाप के नाम से चलथे, तो ओमे हमर संगवारी मन ला बतातेव कि ओमे ऐसे का देखाथो झन भूलो माँ बाप में, वो शीर्षक के नाम भी हरे कि रोलिंग भी देखलाथो ओमे, एला बतातेव हमर संगवारी मन ला। एमे हमन ह झन भूलो माँ बाप के शीर्षक भी हरे अउ रोलिंग ल भी देखलाथन। अउ एमे का है, बहुत दुख भरे कहानी हरे। ये बोले गे हे ना कि चार बेटा रहिथे अउ एक महतारी रहिथे। महतारी ह तो अपन को चार बेटा ला ऐसे पालथे, काकरो घर में बर्तन मांज के भी पाल लेथे, पर उही चार बेटा ह एक महतारी ले भी नहीं पाल सके। बहुत दुख भरे कहानी हरे। अउ ये चीज ला तुमन देखहू ना, ते आप मन ह मोबाइल के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से बढ़िया देख सकत हो। ये है बहुत बेहतरीन। अब बताहूँ ते बहुत लंबा चौड़ा हो जी। जैसे मामा जी, अभी नवयुवक मन ह कला के क्षेत्र में है, जैसे नाचा के बात करन या लोकगीत वगैरह या तो कोई भी क्षेत्र में है कला के, ओकर बारे में आप मन ह ऐसे का शिक्षा देना चाहू, ओमन ला का संदेश देना चाहू, एला हमर संगवारी मन ला बतातेव। एमे तो हर कलाकार ला बढ़िया आगे से आगे बढ़े, हर माँ बाप ह बढ़िया भेजे कि मोर लइका अच्छा काम करत हे, हमर मन के नाम रोशन करत हे, हमर गांव के नाम रोशन करत हे। अउ बढ़िया वहू मन ह आगे बढ़े के कोशिश करे कि अपन कला ल दिखलाए के। यही मोर से बहुत बहुत ओकर मन से धन्यवाद हे अउ ओकरे मन से निवेदन हे। तो चल। कैसे टाइप के वो ह बच्चा गोद में लाथे, एला भी हमर संगवारी मन ला बतातेव। जैसे कि अब वो नौकरी में चलिस हे, पुलिस है, जो भी है वो, ओकर बाद बच्चा कहाँ लाथे, कैसे आथे, ओला संक्षेप में बतातेव। अब वो ह वचन मांगे रहिथे ना, तब लड़की भी बोले रहिथे कि स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ, मैं तोर बिगर नहीं रह सकूँ, ऐसे कहिके। वो ह लड़की है ना, हाले के अपन माँ बाप कर ले जी, अपन जैसे के सास है, अपन ससुर कर ले, वो बोलथे कि 2-3 दिन में मोर माँ बाप जन में मुलाकात करके आ जाहूँ कहिके। तब वो ह ना ओला जाके के भेज देथे, ले जा, तहूँ घूम के आ जाबे। अब वो ह ना घूमत घूमत, वो ह घूमते घूमत में सब्जी। मामा जी, ये बतातेव, आप मन ह जब जाथो झन भूलो माँ बाप में नाचा पार्टी, हाँ। वो का नाम से चलथे, कौन गांव के नाम से चलथे, अउ ओमे के झन आदमी जाथे, एला भी हमर संगवारी मन ला बतातेव। एमे हमर नाम ह झन भूलो माँ बाप मोखा पचपेड़ी के नाम से चलथे। और हमन ह पूरा 15 आदमी हन टोटल। एमे हमर मुख्य सियान ध्रुव कुमार साहू जी हे, भाई हिम्मत लाल साहू जी ग्राम पचपेड़ी से हे, और ध्रुव कुमार साहू जी कहाथों ना, वो ह मोखा से हे। अच्छा। हाँ। जो अध्यक्ष है। हाँ, हाँ, अध्यक्ष वो ह मोखा के हरे ध्रुव कुमार। और हमर गांव से, असोगा से हमन तीन झन जात हन, जेमे तबला मास्टर भी हे कुमेश विश्वकर्मा जी, साथ में हमर ताम्रध्वज धनकर भाई सब, और मोर नाम रुपेश कुमार साहू। अच्छा। मामा जी, कलाकारी के बात करन तो आप मन ह कलाकारी मतलब कब तक करहू, ऐसे सोच बना के रखे हो आप मन ह, जैसे जीवन भर करना है या तो कुछ समय तक, अवस्था के हिसाब से करके छोड़ना है, ऐसे कुछ सोचे हो? नहीं, हमला तो ऐसे लगथे कि जीवन भर करतेन तैसे ही लगथे, काबर ऐसन ऐसन संसद हमला मिलबे नहीं करे और अच्छा भी लगथे। हाँ। अच्छा। अभी नवयुवक मन ह कला के क्षेत्र में है, जैसे नाचा के बात करन या लोकगीत वगैरह या तो कोई भी क्षेत्र में है कला के, ओकर बारे में आप मन ह ऐसे का शिक्षा देना चाहू, मतलब का संदेश देना चाहू, एला हमर संगवारी मन ला बताते हो। एमे तो हर कलाकार ला बढ़िया आगे से आगे बढ़े, हर माँ बाप ह बढ़िया भेजे कि मोर लइका अच्छा काम करत हे, हमर मन के नाम रोशन करत हे, हमर गांव के नाम रोशन करत हे, अउ बढ़िया वहू मन ह आगे बढ़े के कोशिश करे कि अपन कला ल दिखलाए के। यही मोर से बहुत बहुत ओकर मन अउ ओकरे मन से निवेदन हे। बारे में कुछ बोलना चाहू हमर संगवारी मन ला? बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, जोन ह हमर असन छोटे कलाकार ला आते हैं यूट्यूब के माध्यम से दिखलाए बर चाहे, एकर लिए हम आपके लिए बहुत आभारी हन। ये चैनल ला बढ़िया लाइक करहू, सब्सक्राइब करहू। तो संगवारी हो, हमर मामा जी से गोठ बात करेन, तो वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ ऐसे तो मामा जी ह जोक्कड़ के रोल करथे बचपन, पूरा अपना यूट्यूब वीडियो में जाके देखहू। अउ मामा जी के ऐसे कहे जाए तो तीन झन, लगातार कहे जाए तो जांवर जियर कथे, तीन झन लइका है, जे भगवान के कृपा से मिले हुए है मामा जी ला। तो संगवारी हो, वीडियो ल पूरा देखू, अंत तक देखू, अउ ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला अपन के मया दुलार जरूर देहू, और वीडियो ला यहीं विराम देते हुए अगला कलाकार से गोठ बात करबो, अउ हमर लगातार यही सिलसिला जारी रही कि कलाकार मन से, उभरते कलाकार या तो पुराना कलाकार से लगातार गोठ बात करत रहबो। तो तब तक यहीं वीडियो ला विराम देते हुए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।